जनकवी दुर्गालाल श्रेष्ठ या चोसापी जोगो चिनियाम किसी मचा साहित्य या चिनाख सफु अंग्रेजी भाषा फाहिका हाक्न पिथंगुदु शनिबार केलपाले चंगु नासा दबुली छगु जाजो याना सफु पितोबोजा यागु ख सफु प्रकाशन या पिकाके उगु सफु अंग्रेजी भाषा अमेरिका चुना चुना दिमक किटिस राज भण्डारी फाहिका दिख सफु पितोबोजा जाजोले जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ या उपस्थिति दुगु खसा वेकया न्हने ठिठी बनेको थिया बनामिते स वेकया चिनियाम किसी दुठागु चिना खट वाचन याना न्यंगु ख चिनियाम किसी चा कन्या मंदिर हाई स्कूलिया मस्त नप मचाहे जुया मिता मिता चिनाउ कविता सफु खथो थो कविता सफु चिनाबले जिन्नत चाल्यामतिनी थौ वहे दुर्गालाल छने भीसमय कदको मको जीवन्या सिथे तकन ठेन्नुङो अवस्था थन दाउई चनबले ला दुर्गालाल ल्यामतिनी खनिला ए बाबा ए जिको बिता उले ल्याम जुए चौ खना जिके धाठिन साहसोल नचा तले कोटुङ मन थन चोचोया थांगल थयागु जय निम्ति हेचिला दिगु छौ संस्था दु सफु प्रकाशनिया प्रणव वो सुहासिनी थकापी वो प्रकाशनिया हामा खा वे कापिनी भिजुमा बुलिसे मेमे पि पासपि बुली दो वे कापी सक्षित जी लुमन के खिबे मेविया फुया छुमकु मारी छकु पेदु एमुचा मारी गुचा साला छोनसो सातु साला मवाला एना हारी मचाला होटेवाना पासा पिन्त सतालसो कलमजो भोया खाना ड अल्सी मचासे मित्र ख्य छगुली हे जक यांगु मसी जक मप्या तलेया युद्ध सीकी कलम हे बन्दुक गुगिया मसिख गोली समान युद्धे वने न्य ख्याल दना छ या यो ठैटक मान के का मडंक के नेई पुक मिटिका होली ज्ञान मात्र या दुस्त सिदेकी सिट्टी मवंक गोली खुकुरी घाजुई पिने जक्क कलम जुई दुने ठ्यक्क खुकुरी सासा कलम माकी मनु हे जुइक ठुगुख्य टोटा बिसिमोपी फुकमा मक हे सीमा वीर कलम या ढीर जुयालवा क्यामा भीसी टकमा ठोपन ठोक्यासल ठोफलाना हो किस ब्लक हो ट्रिक हो छुछु हो चेस मिटिगु हे ल्यागु ख ठेछु गबले ह गबले मोजिलो गबले हर गबले जिल्लो गबले पुखुली पोठे पक्क गबले युद्धे त्याथे मक्ख याको मिटुसा अन्त मजुगु हाकु अतुयु या खेल गजागु याको मिटुसा अन्त मजुगु हाकु अतुयु या खेल गजागु गमले उमसा गबले उमत्या गबले सिरै त्यागु ठुकिया तिमिला बाबा जिम्थ्या छैन बास जुवा बाला चेला सकटा बाला मटन इम्ठा न्यागले ट्याउला जिमिथ्या चेला बिजुली मरुबा पुलु मटन ब्याउने ढुङ्कलवा जिमी जक एसा बोने हे मुवाला बिन्ती बजेदाई छ थनवा वा तिमिला घुसु न्यावा छ्याली मछी सा झ्याला ढुवावा चच्छिना चोने मसा मुवाला पाठ मौतले जकसा चोला सुब्या चिरिबिरी चखुन्चा चिरिबिरी हा याउ धामा सुथवला धा सुरुड्या मिरी सिचुपे सिरी फिरी पपुटी पंखागा चिरिबिरी चखुन्चा चिरिबिरी हा
लुचु लुचु चखुन्चा लुचु लुचु जु चुलु बोलु प्याखा हो ठिको ठिको नेप्या हिसिया पो फ्या स्वामा स्वाठे फुसुलुचु चुलु बोलु प्याखा हो टुकु टुकु चखुन्चा टुकु टुकुवा लिउ लिउ कासा झिमिटेवा नसा बजी बेडु मत समय मिखाडु लुकुक्क क्वाना भुरुक्क वा भुरु चखुन्चा भुरु गो लेटा पेखेर फुरु हो वे डतर्याव मिखाटी मटेछ को बोला खला बालक सोसरा ए दाजु हिसिला बजिने धुनाला ए दाजु हिसिला बजिने धुनाला द्यामे चोना वामा प्याखौ सोया चोनाला द्यामे चोना वामा प्याखौ सोया चोनाला कपाले ताता कजिगा खला कपाले ताता कचिगा खला वाबे वना घ्यालै बले वामाङ किलाला वाबे वना घ्यालै बले वामाङ किलाला सिली सिली हाला वामा संगु बाला सिली सिली हाला वामा संगु बाला संसारया शान्ति ध्वजा थोहे मखुला संसारया शान्ति ध्वजा थोहे मखुला सिना जया चती सामा जया मोती सिना जया चती सामा जया मोती वामापति लुगु सोया दङ्ग जुयाला वामापति लुगु सोया दङ्ग जुयाला नेपादे यातिना खेले भात जाग छगो बाले माया धैमा माचा छमादो वया भरी मना चोमा मिखानी पमरुमा बुरामा अबु छमादो वया भरी मना चोमा मिखानी पमरुमा बुरामा अबु छमादो तुता छगु पासा बिया अबया तल्यो दया सुथना पमाया तिहावै मनमती खुसी थिएन ज्ञानी चुम्बुदी पाखना बफराया मिखा जयावै ताता ताता तब दाजु ताता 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 तब दाजु ताता आफू छ पेनेता नाना छ जुपुनेता आफू छ पेनेता नाना छ जुपुनेता चाना निसे बहनेता कदिपा मरु ताता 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 तब दाजु ताता मिघय मम चाचा थौ जुल बुढाचा निया निथ हिला चाना संसार पहचा जाजोले पत्रकार सुरेश किरण मानन्धर कवि राजभाइ जकमी दुर्गालाल श्रेष्ठ या व्यक्तित्व या बारे नो वाना दिएको ख थुली व्याप्त प्याले तब्यामे व्यक्ति ख कि वेकै बारे चिचिर कवि मस्तेसन तकन नभए मन लासा नवन बिफो वेकै बारे कने बिफो वेका ओली व्याप्त चाहिँ व्यक्तित्व ख अले वेकै चाहिँ जाय गहिराई से खसान थुली तरुण गहिराले कि वेकै बारे पीएचडी यार का सोमन वसाना वेकै गहिराई त ठीक भएको उली त जाउन व्यक्तित्व ख कि वेका उली त जाउ उली तब्या उली त जीवन व्यक्तित्व ख वेका व्यक्तित्व अनि करिब 50 वर्ष सिने य चाहिँ यो चिनियामा किसिसा यो काव्य संग्रह मजा काव्य संग्रह उके थ अंग्रेजी उल्टा चाहिँ प्याउ जन उके लागि वेकै त बढाई बिमाउन दयालु यसै चिनियामा किस्सा नेपाल भाषा साहित्य छ उत्कृष्ट कृति जो लेख तो झी सकल निवाते मंका कृति ख तो कृति अंग्रेजी अनुवाद ज्या तो विश्वव्यापी जितों लस्ता तुकिया भागीदार झिन ख ओके झी सक्षित न ठिके लागि बढाई दिया छन् सिनिया म किसिचा चिना खया ठुकुचा
चिनिया म किसिचा चिना खया ढुकुचा जनकवि नुग चोसा छोगु सफुचा जनकवि नुग चोसा छोगु सफुचा मचाटेगु न्यबचा मगसया डेगचा मचाटेगु न्यबचा मगसया डेगचा नेपा देहे नस्वावगु स्वाया मुखुचा नेपा देहे नस्वावगु स्वाया मुखुचा लुनु भाया जटिचा देया हिरा मोटिचा लुनी भाया जटिचा देया हिरा मोटिचा नील जुया ह्याना चंगु कलकल खुशीचा नील जुया ह्याना चंगु कलकल खुशीचा मिगयागु बाखचा टाठेयागु प्याखचा मिगयागु बाखचा टाठेयागु प्याखचा कने नेपा डेकु बिपि ठौया मचाचा कने नेपा डेकु बिपि ठौया मचाचा चिनिया म किसिचा चिना खया ठुकुचा जनकवि नुग चोसा छोगु सफुचा जनकवि नुग चोसा छोगु सफुचा चिनियामा किसी सफु नेपाल भाषा साहित्यिक खेले तस्कन लोकौं भागु वो अपना चुगु साहित्यिक सफु ख चिनियामा किसी जा मचाबले वने मखसा अनुवाद यागु ध्वले आकन मचा जुया नेपाल भाषा सेके खन अले नेपाल भाषा या मिखा संसार स्वे खन थो संसार गुली बाला गुली नेपु थो